नेचुरल ब्यूटी तारा खातिर शायरी बा, ध्यान से सुनी हो कि पानी में जइबू तो डूब जइबू, आगी में जइबू तो जर जइबू। पानी में जइबू तो डूब जइबू, आगी में जइबू तो जर जइबू। जो ये है लल बिहरिया के पाला परबू, 5 मिनट पटाई कर में दांत चियर के मर जइबू। लाड़ भी आ रही हो है सरिया सुन लो। पानी में जाइबा तो डूब जाइबा, आगी में जाइबा तो जल जाइबा। अपना मेहरारू के 5 गो के दे दो, इंस्टाग्राम पर जल्दी फेमस हो जाइबा। बुझाई तो नेचुरल ब्यूटी टैलेंटेड में कम नहीं किया, टैलेंटेड के बात कर ली दोगला। तोरा लगे का बा दूसरा के पीछे गान मारला के सिवा कबो नेचुरल ब्यूटी, कबो पवन सिंह, कबो खेसारी लाल यादव, कबो हौ छोकरा। एकरा के मादर चौदह टैलेंट बोल गणी में पेल दियो तो टैलेंट वाला लोग आ हमरा के नाच गाना ना टैलेंट से हमरा से ना जीतबे तो उतने भरा शांत रह आ गान मारा जहां बारे में, ठीक बा? तो गाय